बाकी अजीत हल चलवा मांगत है घरे भिखियस तो ओकरा संगे दुगोला गावत रका गावत रे बुझाता ओकर रहन सिखले जाता रहे ई काम मत करी ई छोट हमने के ब्याह है जब दो आदमी के फीस ना होला केकर वकील के हां अभ्यास के वकील के दखलक वो काला वर्दी ना ओकर पीछे पैकेट होला आगे ना होला ना मुदई मुदाले जन पीछे पैकेट में दिल डाल दी उहे ओकर फीस है जी ब्यास के धोती के खूटा में रुपया बांध के दे दी एगो दूब के पतई अछत हल्दी उहे ओकर विदाई है हां अल्लाह का तरफ पैसा मांगे जाई दिली बाबू आई अरे इनका घरे परोजन बा लोग आइल बड़े मेहमान आइल बड़े साथी आइल बड़े भोजन करावे में बाझल बड़े अब तू बीजी बड़ा अपना पैसा खाती दिए नु हमार तो हर काम है अपन मनोरंजन करे जा खुशी होई उ देबे करे देबे करी साफ नीचे बड़ा मर दे ले भाई। बहुत सुंदर अब तो चुटकीला कहले बड़े तो हमारा तो कहीं के परी जैसन कहले बड़े सन कहे के परी जे जैसा रहे वैसन रहे के परी परी बबलू बाबू हाँ। मुख्य बाती बजे दुधार गाय के लात के तनी सहे के परी तो दुधार के न सहबो के लगन बहिला के खैर कोनो बात ना इहो गइले अपना ससुररिये में अच्छा तानहर लंगड़ो कर बियाह जानते बोल जो कैसने घरे भइल हुई ई कहे के नहीं थे अपन जितना कुलटुट होले से अनहर लंगड़ो के बियाह कर दी बड़ी दूर से कनिया मंगावे के पड़ेला बियाह कहलिए सास सिंह कर बोका पोसल रहली बेचे खातिर की बकरीद में बेचब ढेर दाम बोका आ खटिए के पटिना परवा में बोकावा पहनले रहली अच्छा ई गइले इनका के देखते कहली हमर बाबू आइल बड़ी रे दादा तो सास बेटो से बेसी अपना दामाद के मानेला अरे महाराज अब दौड़ के जात हरी क्या रे बबू आइल बड़े रे पहुना आइल बड़न अरे आइल बड़े जन्नी ले जाके इनका के प्लेट में बिस्कुट और नमकीन ध दे कल के अम्मा जी रहे तनी कुला वाला क के आवतानी अब बिस्कुट अब नमकीन ध देले बड़ी अब कुला कलाली करे गइले आ तले जानी जे बोकावा बिस्कुटवा नमकीनवा दोनों खा खा गल जा आवत रे तो देखो तारे जिन बिस्कुट बानो नमकीन बा मुंह चलावा प्यास लगल बा बोकावा मुंह चलावत रहे तले अम्मा जी करावत री बाबूजी है चाली तब तो भीतरी से खिसियाल बड़े बोकावा पने जे बिस्कुट वो खा गल नमकीन वो खा गल चाय के कप धइले बड़ी आई चाह जरते बोकावा के मुहवा में ढो के बलाते गौबे चाय काहे हमर बाबू कॉलेज सुनी बिस्कुट नमकीन खइले सी आई बिस्कुट नमकीन खा गल त ई चाह पी तार हितावा कने कि जब बिस्कुट नमकीन खा गल त चाहवो ही पी गणेश जी के वंदना कले बने भाई हमार बड़ी सुंदर एगो लय है बनारस के बिरहिया भाई लोग गवले रहे कैसे आज से ना 40 बरस पहले ही सुनले नहीं हम बोली बिरहिया के मुंह से कि अरे भैया भौजी घर में कि अरे हम सुती अगन भूले कि अरे कही दे रे भौजी भैया से कही दे भौजी भैया से राजेश भाई यू तो बहु को ना पाओ नचनिया का सुविधा हुई कौन बात ना ए बाची तने गोड़ से टायर के हना कहता नाच हमने के बेटी बहन अपना भाई बाप के धन के रक्षा कर ली और राज्य में चल जीवो वो जब बेटी डिमांड कर ले अपना भाई से कि सोने की चैन हो तो 4 भर की होनी चाहिए भाई साहब पलंग हो
1 लाख का हो। ओ मोहब्बतें पलंग चाहिए, मोहब्बतें उस पर मोहब्बत करना है। हमार भोजपुरिया बेटी कल से ना भैया हाँ साधारण पलंग दी है, साधारण तोशक दी है। नेचुरल। हाँ जी, तो वह कहते कि मोती दी है झापी क्या रे मोती दी है गहनवा। बाकी 2 चीज जरूर दी है, काका एगो चौकी और एगो बेलना, ताकि अपने पति के 2 रोटी बेल के खिया सके। क्या रे तू ये को चीज हुआ रहती है, तू ये को चीज हुआ रहती है, और बेलना हो रहा है। तू ये को चीज हुई जाती है, चौकी और हम चाह प्रमोद उपाध्याय जी अरे हो ही देखी महाराज। हम चाहब कमलवास भैया से, अभियंता भैया से जे कोनो खामी मत राखी लोगिन। हुए हाँ जी, बहुत दुगोला जमावे के प्रयास में रही ले जा। आवाज चले जा भाई। हथिया के सुढ़ावा पौलन मनुष्य के यार बेईमानी करता रहे। साल में बेईमानी कर ले, नेता के दे दिले लेडीज के कर, लेडीज वाला साल। हाँ जी, हाउ बदला गइल आही दे दिले जे लेडीज कलाकार बा, ओकरा के नेता वाला साल दे दिले। बताए बताएं बढ़िया धन लक्ष्मी वाला गाछी रहली है, तन इनका के दे देली है, का समझ हमारा के दे दिले बनी का हो तो बोरो ही फेंकेले। ओ बना लो ओ ही देखो साझ ले बेईमानी करता भागत ले कने दम लेकर के समझे ही रोवा महाराज रोवे। आज पुत्री के पुत्र के उत्सव में आइल बनी जाए। राजेश भैया रखल रहा, बाद में दी है, बाद में दी है, बाद में दी है। और क्या पानी रे हो देखिए हाथ ना बाकी आदमी के चिन्हले जाए जे के न कैसन हो। हाँ अब अहियल जीवन भर गाँव नहीं गावत रह गए, आज तक एगो वार्ड मेंबर ना बनले। कहने कि कुछ धान के लोग खर्चा करो, पंचायती राज कोनो लालू और नीतीश के चुनाव ना हो, हां ये जनता में रहे के पड़ेला, खर्चा करे के पड़ेला, तब बीडीसी वार्ड सदस्य जिला परिषद मुखिया बनबो। आ तू जीवन भर रुपया ले जाके कमा के गोपालगंज में बिल्डिंग बनावता हाँ वार्ड मेंबर बनबो, कुछ नहीं खपन से अब से खर्चा करे जे नमावत हर अमर रही। कोनो पद ना सटी। हाँ जी, तो कहे के भाबा हाँ कि हाथिया के सुढ़ावा पौलो, हाथिया के सुढ़ावा पौलो, मनुष्य के तलवा जला। हाथिया के सुढ़ावा पौलो, हमरे भोला बाबू जहाँ भी रवाइल